नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके आप मन के चैनल में। त आज के वीडियो में हमन बात करबो छत्तीसगढ़ के एक अउ नया फिल्म, जेमा मेन कलाकार हवय अमन कुरैशी, मुस्कान साहू जी, जेमन के नया फिल्म आत हवय। त वीडियो चालू करे से पहले आप मन से हाथ जोड़ के निवेदन है, चैनल में नया हो, चैनल कर देवा सब्सक्राइब, वीडियो कर देवा लाइक और लास्ट में कमेंट जरूर करे हो वीडियो कैसे लगे तेला। चला वीडियो चालू करथन। त नया फिल्म के नाम हवय संगी हो साथी रे, जेमा मेन कलाकार अमन कुरैशी, मुस्कान साहू जी हवय। अनुपम भार्गव द्वारा बनाए जात हे। 26 अगस्त 2022 के मूवी रिलीज हो जाही। संगी हो, फिल्म के शूटिंग अभी चलत हवय, अभी शूटिंग अभी एकर पूरा नहीं होए। त आप मन तो जानते हव कि छत्तीसगढ़ी फिल्म के जो डेट दे रथे, वाकई पीछे घुस सकत हे। त अभी एकर तो बहुत कम डेट हवय, अभी शूटिंग पूरा नहीं होए। त हो सकत हे कि एकर जो रिलीज डेट हवय, वह कुछ पीछे जा सकत हे, लेकिन ओतका कंफर्मेशन नहीं है कि पीछे भी जा सकत हवय, काबर कि ओतका मन तैयार हो जाही फिल्म बन के, काबर कि अभी अमन कुरैशी जी के बहुत सारा पिक्चर अवैया हवय, जेकर बारे में वीडियो बना चुके हम, आप मन मोर चैनल में जाके देख सकत हव। त संगी हो, असने असने जानकारी मैं ह मोर चैनल में लात रथन, त आप मन ला हाथ जोड़ के निवेदन कि चैनल सब्सक्राइब करके जरूर रखे रहिए। अउ आप मन ला बताना चाहत हवं कि साथी रे पिक्चर में संगी हो अनुपम भार्गव जी पहली बार एक ऐसे कहानी लेके आत हवय जो कि लव स्टोरी नहीं, लव स्टोरी से कुछ हट के कहानी दिखे जाही, मतलब कि एमा ड्रामा भी दिखे जाही कि लव स्टोरी में का का हो सकत हवय तेला, आगे चल के जिंदगी में का का होथे लव स्टोरी करबे त ये चीज़ के बारे में एमा कहानी दर्शाए जाही संगी हो। तो पिक्चर ला जरूर देखे और पिक्चर के बारे में कौन कौन इंतजार करत हे तेला कमेंट में जरूर बताओ। ऐसने ऐसने वीडियो देखे बर मोर चैनल सब्सक्राइब जरूर करे। वीडियो कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताओ, वीडियो ला लाइक करिहा। फिर मिलथन अपन अगले वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।